आजू कमला नदी में भूत मेला लागल बाटे। सिरहा आ धनुषा के सीमाना में पड़े वाला कमला नदी में आज सवेरे से स्नान करे वाला श्रद्धालु सबके भीड़ लागल बा। काल संझिया घर से धामी झांकरी सहित निकलल विभिन्न गांववासी सिरहा आ धनुषा के सीमाना में पड़े वाला कमला के सारस्वर, चिकना, बनिनिया, बसपीटा, बरेवा, फुलवरिया, इनारवा लगात के घाट पुगल बाटे लोग। कमला में कार्तिक शुक्ल पूर्णिमा के दिन भूत बैताल देवी देवता सबके गुहान कैला पर ओकरा से छुटकारा मिले के भगवान पट्टी के भक्ता राजेंद्र दास बतानी। धामी झांकरी सबसे भूत आ घर के कुल देवता खेलत आज के दिन अर्थात कार्तिक शुक्ल पूर्णिमा के दिन स्नान करे के सदियों से परंपरा भइले सर्वसाधारण बतावेला। इ मेला के धामी झांकरी के मेला भी कहल जाला। आज के दिन नया नया धामी झांकरी बने के विश्वास भी रहल बाटे। भूत मेला में स्नान कैला बाद घर आए वाला बेरिया में भक्तजन सब कमला नदी के शुद्ध पानी अपन अपन घर ले जाला लोग। उक्त पानी के जमीन में छीट के पूजा के खातिर शुद्ध करेला प्रयोग में लेवल जाला कह के धामी झांकरी सब बतावेनी।